हमर इहाँ डोकरी दाई ला पापा ह दाई कथे, महू ह दाई कथे। माने मैं मोर पापा भाई भाई हन। ये बात पापा ल पता नहीं, बताय ल पड़ही साले ला, बांटा ले ल पड़ही। तेरी बहन की लग गई। साले मार डरबे का बे? अभी मैं मरे रहितेंव त मोर घर वाले मन खुश हो गे रहितिस। अबे त तैं मरबे, तोर घर वाले मन काबर खुश होही बे? अबे वो काय हे ना, मोर नाम LIC बीमा हे भाई। हाँ। मैं मरतेंव त सप्पा पैसा मोर डौकी ल मिलतिस, त खुश नहीं होतिस बे? बात तो सही हे, वो हिसाब से तोला मरी जाना रहिस भैया। साले काबर? अरे तैं मरतेस, तोर जम्मो पैसा तोर डौकी ल मिलतिस, त तोर डौकी ल मैं पटा लेतेंव, त तोर डौकी हो मोर, अउ पैसा हो मोर। साले चोर। वैसे एक बात बताओं? हाँ। मोला तो लगिच नहीं हे। मैं माने नहीं हों ना, मैं गणित के स्टूडेंट हरों, 8 ले पढ़े हों। अब तैं किसे गेंगरवा कस दौड़त आहस बे? अरे भाई, तोला का बात बताओं, बहुत बड़े मैटर हो गे यार। मैं वो बात ल ओखर मुंह से सुने हों ना, मोर दिल टूट गे भाई। कैसे भाई, का बात हो? का मत पूछ यार, एकदम मतलब ना, एकदम अजीब टाइप के बुरा लगिस यार। कैसे यार? अरे वो किहिस भाई कि 8 तारीख के होली हे कि। त एमा बुरा लगे वाले कौन सा बात हे बे? अरे वो बताइस ततकड़ी में बरस नहीं करिस ना यार, भक ले महकिस हे। कुकुर माकर कस नहीं चिल्लाय डोमी। सुन ना। हाँ। एक बात कहूँ? हाँ। मैं तोर चेहरा ल देखथों ना, हाँ। त माँ कसम थूके के मन लगथे। बहुत बहुत धन्यवाद भाई, अब तोर वजह से मैं अमीर बन जाहूँ। कैसे? अरे नितेश कॉमेडियन मोर मुंह थूके हे, अबे थूक ला बेचहूँ त एक आध लाख में तो जाबेच करही ना भाई। त ऐसने बात हे त चल हमर घर के सेप्टिक, उहाँ मैं कुछ अउ चीज निकालथों, बने एक झउहा लेगहूँ अउ बेचहूँ, पूरा घर भर के तर जही साले ला। ये भी सही बात हे। अउ सुन बे, होली आवत हे, अउ होली के दिन पिकनिक करना हे, कुछ तो जुगाड़ जमा। जुगाड़ जमाबो? हाँ। त तइच मैं थोड़ी ना जाबो पिकनिक में, उहू मन जाही। चल। तुमन नाचत कूदत कहाँ जात हो रे? आज मैं छोड़ूंगा तुझे। रायगढ़ वाला मैं। अबे तैं कैसे कुकुर माकर कस सुंघियाथस बे? ऊपर अल्लाह, नीचे धरती, बीच में तेरा जुनून, रे सुल्तान। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ला के तीन पैग बल्लिए। अभी तुमन यहाँ का खेल खेलत हो? दिखत नहीं हे बे, हमन पैग बनौला खेलत हन। त दारू तो नहीं हे जी? अजी दारू रथे त पैग बनौला थोड़ी खेलथन जी, पी के गुंडा नहीं रथन। अरे यार, ये सब फालतू बात ल छोड़ो। अरे भाई, होली आवत हे अउ पिकनिक जाथन, फुल मजा आही। पैसा सब झन देहू त पिकनिक जाबो। कर दे ना गरीबों वाली बात, पैसा चला कार में। चला, चला। फुल पैसा दिही भाई। फुल पैसा दिही। खेला है मिस्टर खिलाड़ी। मैं गरीब आदमी, मैं कहाँ पिकनिक में पैसा दे सकथों यार? मोर तो चड्डी तक ला मैं किस्ती में ले हँव। अरे, तैं कहाँ जात हस? अरे, ओकर चड्डी किस्ती ल छूटे जात हँव भाई। डौकी के चक्कर लस नहीं हे वो। गए यार, ओमन चल दिस, अब पिकनिक जाए बर पैसा कैसे जुगाड़ करबो? मोर पास एक आइडिया हे भाई, मैं तुरंत पैसा लेके आत हँव। पहली फुर्सत में निकल। ए रे भाई, पैसा के जुगाड़ हो गे। अरे, अतना पैसा कहाँ से लाए हस? अरे, तोर मन के जूता रहिस ना उहाँ, ओला बेच दे। तोर मुंह में आगी लग जाए। देखा बे, इतना कन पैसा धरे साले। ये कुकरी बर, ये मसाला अउ ये ह बड़े मसाला, ठीक हे? इतना में हो जही। अउ इतना पैसा बाचत हे, एला का किया जाए? हाँ, एला फेंक दिया जाए। कौन है ये पागल आदमी? एला धर के धसाऊं। तुमन कइसे उदास बैठे हव? अरे भाई, मोला मोर सेटिंग संग होली खेलना हे यार। अउ तैं काबर उदास बैठे हस रे? महू ला एकरे सेटिंग तीर होली खेलना हे। चुप बे। अरे यार, झगड़ा मत हो। बहुत अच्छा बात बताएस भाई। अब चल जल्दी होली खेलबो, ओकर बाद पिकनिक में भी जाना हे। हाँ। बवाल होही त होवन दे रे, रंग बिना तोला। अरे यार, नितेश ह पूरा पिकनिक के पैसा लेके भाग गे। मोला होली खेले के मन नहीं लागत हे। तो कहीं लाज शरम लगथे त नहीं लागे? हाँ भाई, उही पैसा के चिंता में होली खेलना दूर के बात, मैं रंग ला हाथ तक नहीं लगाए हँव। अरे, ये का हे बे? अबे, वो तो हमर घर के परवा तीर खेले हँव। वो का हे ना, मोर करिया थोथना देख के ना अपन बाबू समझ लिस। त होली है, होली है कहिके ना मोर घोंडा घोंडा होली खेलिस हे। अउ ओला रंग धरत नहीं बनिस ना, त अपन पाछू डाला मोर मुंह म हरियर हरियर निकाल दिस। चल बे, ओती नितेश ला खोजबो। तुहर मन के जरूर सांठगांठ हे बेटा। अरे, हमन होली खेले बर जाथन, लेकिन हमर तीर तो रंगे नहीं हे। अच्छा, तोला रंग चाहिए? हाँ। तो जान बेटा, गुहगो वाला चाट डाल। ए दे लाल रंग, हैप्पी होली। एकदम गाढ़ा हे रे। रुक, तोला भी बता। ये काली काली आंखें। ए दे, तोरो में करिया रंग लगे। हैप्पी होली। एकदम गाढ़ा हे रे। साले तुम्हार बकर बंद करो बे, चलो पिकनिक। हैप्पी होली। तेरी माँ ने तुझे जन्म क्यों दिया? थू। अबे पिकनिक के पैसा कहाँ हे? रुक, तेरे को बताते। मतलब? अरे पैसा घलो मोर बरोबर खतम होगे। अउ सुनो एती आ, देख, कुकरी त मैं ला दूँ, सामान तुमन ला लगही। हाँ, तैं ह तेल ले आबे, तैं कढ़िया ले आबे, अउ तैं मसाला ले आबे। अउ सुन, पथरा कस मुकान के आदमी, तैं हंसिया ल ना धार करत लाबे, ठीक हे? चल निकल अब। नहीं तो मैं तोला देखथों तो रोमांटिक हो जाथों। झलक दिखला जा। कढ़ैया लाए हस बे? हाँ, लाए हों ना भाई। ए दे। अरे, एला कइसे पाछू म लटकाए हस? अरे, पाछू म जेब नइ हे ना, त टंगिया म चीर के एला पाछू म रखे हों, ताकि एला जेब वाला फीलिंग आए। अउ का खड़े खड़े देखत हस बे? जा पखरा ला अउ चूल्हा बना। हाँ। तोर बाप के लागत हों का बे? अबे चूल्हा बन गे, देख ले। इसे दो रोटियां और एक शराब की बोतल दे दी जाए। किसने बनाया ये मुजस्समा? एक बड़े चूल्हा कोन बनाथे बे? अरे हमन बनाथन भाई, हमन टैलेंटेड आदमी, हर बार कुछ नया करथन। अउ नया करे के चक्कर में ना मोर बाप ह मोर दाई ऊपर चूना लगा दे रहिथे, ताकि उहू नया दिखे। ये ले भाई तेल ला, मस्त ठंडा ठंडा कुकरी बनाबे। त मैं तो कुंवारा बूढ़ा मर जाहूँ। ए ले भाई, मस्त मसाला लाए हों, एमा घर वाला टेस्ट आही। ये बड़ी अच्छी बात कही यार। तुमन कइसे पागल आदमी हो यार, कइसे बेवकूफ वाले काम करथो? पागल ला छोड़ बे, कुकरी ले हस कि नहीं तेला बता। अरे कुकरी ले हों भाई, लेकिन ओकर लेग पीस थोड़ा कमजोर रहिस ना, त अभी बेचारी जिम गे हे, मस्त जिम करके आही, त तुमन बॉडी बिल्डिंग वाला ना लेग पीस खाहू। चल बे, जल्दी लेके आ। ये गड़बड़ है बाबा। कुकरी ले बर तो मोर तीर पैसा नइ हे, अउ कुकरी ले घलो नइ सकों यार। एक काम करथों, पथरा रख देथों झिल्ली म। कते डहान ढील दिया रे। अरे तोला देहे ल परही रे टूरी। आगे कुकरी ह, ले जल्दी डाल। अभी तो सकल पदारथ नहीं बेटा। साले ते हर बार हमन ला उल्लू बनाथस बे। ये मारपीट होही त होवन दे रे, लगे बिना तो। हैप्पी होली। अरे भाई, तैं काबर रोवत हस? मोर पापा खतम होगे भैया, मोर माँ बिचारी काम म जाथे, अउ एक हफ्ता से ओकरो तबीयत खराब हे, अउ मोर घर म गुलाल ले बर तक पैसा नइ हे, तेकर सेती मैं ह धुर्रा म होली खेलत हंव। ये ले भाई, ये पैसा ल रख ले, अउ अपन माँ के इलाज करा लेबे, अउ कपड़ा ले लेबे, अउ चल हमर संग होली खेल। हैप्पी होली। मया रंग धरे हो मयारू, मया रंग ला लगाए बर, मया रंग।